वासुदेवाय नमो भगवते श्री जगन्नाथाय जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ थिरी थिरी चलो बौड़ल मोर फिरी फिरी उड़े कानी थिरी थिरी चलो बौड़ल मोर फिरी फिरी उड़े कानी दियो पासे जाई शुभ मनासिलो दियो पासे जाई शुभ मनासिलो फूल भोग डाला घेनी लो फूल भोग डाला घेनी थिरी थिरी चलो बौड़ल मोर फिरी फिरी उड़े कानी दियो पासे जाई शुभ मनासिलो दियो पासे जाई शुभ मनासिलो फूल भोग डाला फूल भोग डाला घेनी तुमे मो ठाकुर हे शिव शंकर दासे मुखरे दईनी तुमे मो ठाकुर हे शिव शंकर दासे मुखरे दईनी जेमाकु अमर कररा जोराणी जमाकु अमर कररा जराणी नहेउ तांकर हानिल आमे जोड़ू अछु करबेनी फिर फिर चल बौड़ल मोर फेरे फेरे उड़े कानी दिया पासे जाई शुभ मनासिलो दिया पासे जाई शुभ मनासिलो फूल भोग डाला घेनी फूल भोग डाला घेनी मन जानिबर मिलिब तांकर एतिकी रही घेनी मन जाइतांग मिलिब तांकर एतिकी रही घेनी फेरिबु शुभरे राजनगरे फेरी शुभरे राजनगरे तपन करे दई नील फूल भोग डाला फिर फिर चल बौड़ल मोर फिर फिर उड़े कानी फिर फिर चल बौड़ल मोर फिर फिर उड़े कानी दिया पासे जाई शुभ मनासिलो दिया पासे जाई शुभ मनासिलो फूल भोग डाला घेनी फूल भोग डाला घेनी जय जगन्नाथ जय शिव शंभु की আজি प्रभु कहउचंदी रंग दरे आज मंदहास कौन कहउचंदी प्रभु ना मोहर जन्म होची कर्म गति सहस्त्र सहस्त्र अछंदी नाम ही अछि मोर जेते किए जानिबो जगते मोर सहस्त्र नाम किए जानिबो कोन तते ना कहि तू ना कहि तो ना मुचु देबे मो ना गोटा हेछि मु कहिबी हैं अनंत संख्या प्रमित केते नाम कहिबी एमाने गणी के पारिबो तेणु अनेक जन्म देह बही मोर जन्म कर्म नाम मोर जन्म कर्म नाम गणी नहिब के क्षमता कार नहीं मोर जन्म कर्म जेते त्रिकादर्शी जगते परम ऋषि जेते अछंती केही से तत्व जानि नाहांती एबे मु कहूची जेते राजन सुन ब्रह्मा शंकर देवे जाई क्षीर सिंधु तटे खाई स्तुति करती मो चरण मेदिनी भार निवारणे असुर बल नाश करी साधु को आश्वास एबे मु वसुदेव घरे जन्मिनी देवकी उदर रे वसुदेवर पुत्र भाव रे लोके बोलती वासुदेव वसुदेव जन्म होइछि बापर नाम दे वासुदेव कंस को संहार कली मुई वृंदावन रही कलम आदि जेते दानवे मु माइली बाल भाव रे ता जवन अणैली तो नयन संहारिली तोते मो अनुग्रह चित्तरे तेणु मिली तो आगे पूर्वे तू घोर तप करी मन पवन हृदय धरी मते देखिबु बोली चिते एबे प्रसन्न हली तोते मु भक्त वत्सल मोर नाम बर तू माग इच्छा काम गोविंदा
ମୁଁ ତତେ ପ୍ରସନ୍ନ ହେଇକିରି ତ ଦେଖା ଦେଇଛି ଆଉ ତୋ ଆଖି ଅଗ୍ନି ଦ୍ୱାରା ମୁଁ ମାରିଛି କାହାକୁ କାଳ ଜୀବନକୁ ତୁ ଯାହା ମାଗିବୁ ମୁଁ ଦେବି ଯାହା ମାଗିବୁ ଶ୍ରଦ୍ଧା ଚିତ୍ତେ ଗୋବିନ୍ଦ ପ୍ରସନ୍ନେ ଦେବି ମୁହିଁ ତୋତେ ଗୋବିନ୍ଦ ପ୍ରଭୁ କହିଲେ ଯାହା ମାଗିବୁ ତୁ ମୁଁ ତୋ ଉପରେ ବହୁତ ପ୍ରୀତ ଅଛି ଖୁସି ଅଛି ତୋତେ ପ୍ରସନ୍ନ ହେଇ ସବୁ ଦେବି ମୋର ଶରଣ ଯିଏ ପସନ୍ଦ ନା ସଂସାରେ ନାହିଁ ତାର ଭ୍ରାନ୍ତି ଡର ଭୟ କିଛି ନାହିଁ ହେମନ୍ତ କୃଷ୍ଣଙ୍କ ମୁଖ ଶୁଣି ପ୍ରଣାମ କଲା ଆଜି କିଏ ମୁଁ ଚିନ୍ତା ପ୍ରଭୁ ଗର୍ଗ ବଚନ ପରିମାଣ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଲା ଏ ଚକ୍ରପାଣି ଆନନ୍ଦେ ହାତ ଯୋଡ଼ି ଦେଇ କହେ କୃଷ୍ଣ ପାଦରେ ପଡ଼ିଲା ଭୋନାଥ ତୋର ମାୟା ବଳେ ମୋହିତ ପ୍ରାଣୀ ସକଳେ ଗୋବିନ୍ଦ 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 କହିଲେ ପ୍ରଭୁ ତୋ ମାୟା ବଳେ ପ୍ରାଣୀ ଶୈଳେ ଅନର୍ଥ ଅର୍ଥ ପ୍ରାୟ ମଣି ନଭଜେ ତୋର ଚରଣ ଯେ ଦୁଃଖ ଗହନେ ସୁଖ ଆସରେ ପଡ଼ଇ ଧାରାଗୃହ ପାଶରେ ମୈଥୁନ ସୁଖ କାଳେ ବଞ୍ଚେ ନ ବୁଝି ନିତ୍ୟ ଧନ ସଞ୍ଚେ ଅଶେଷ ଜନ୍ମ ପୁଣ୍ୟ ଫଳରେ ମନୁଷ୍ୟ ଜନ୍ମ ମହିତଳେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ ଦେଇମତି ତୋ ଚରଣ ଯେ ନ ଭଜନ୍ତି ପଡ଼ନ୍ତି ଗୃହନ୍ଧକୁ ପରେ ପଶୁ ଜୟନ୍ତି ତୃଣ ଶାକ ଶୁଣ ହେ ମଦନ ଗୋପାଳ ନିଷ୍ଫଳେ ଗଲା ଏତେ କାଳ ରାଜ ସମ୍ପଦ ଭୋଳ ହୋଇ ଆତ୍ମାର ଗତି ନ ଜାଣଇ ଦେହାଭିମାନ ବୁଦ୍ଧି ବଳରେ ସୁତ କଳତ ମୋ ଜାଲରେ ଦୁଷ୍କର ଚିନ୍ତା ପଥେ ଶାନ୍ତ ତୋତେ ନ ଭୋଜି ଯଦୁନାଥ ମୂର୍ତ୍ତିକା ଘଟ ମଧ୍ୟରେ ଥାଇ ବୋଲଇ ନର ଦେହି ମୁଁ ମାଟି ଘଟରେ ଅଛି ମୁଁ କହୁଛି ମୋ ନରଦେହ ମୋର ସବୁ ଅଛି ଦେହ ଅଛି କୋଉଥିରେ ମାଟି ଘଟ ଅଛି ରଥ କୁଞ୍ଜର ଅଶ୍ଵ ଯେତେ ପଦାଧିକ ବଳ ଅପ୍ରମିତ ଖେଳଇ ଏ ମହିମଣ୍ଡଳରେ ତୋତେ ନ ଜାଣି ମତି ଭଳେ ପଶୁ ପ୍ରାୟ ସଂସାର ଲୋକ ହୁଅନ୍ତି ପଶି ଗହନ ଚିନ୍ତା ଘରରେ ବିଷୟ ସୁଖରେ ଲୋଭ ବଢ଼ି ତୋ ପାଦରେ କେହି ଚିନ୍ତା ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତି ପଡ଼ଇ ତୋର ମାୟା ବଳରେ ତୁ ତାକୁ ନାଶୁ ଅବହଳେ ଗ୍ରାସଇ ତୋର କାଳ କୃପ ଇନ୍ଦୁର ଜେହ୍ନେ କାଳ ସର୍ପ ପୂର୍ବେ ସୁବର୍ଣ୍ଣମୟ ରଥରେ କୁଞ୍ଜର କନ୍ଧେ ନାନା ପଥେ ନର ଦେବତା ନାମ ବହି ଭ୍ରମଇ ମତ ଭଟ ହୋଇ ସେ ଦେହ ତୋର ଅଂଶ କାଳ କରେଇ କୁର୍ମି ଭସ୍ମମଳ କିଏ ବା ରୂପ ଚୂଡ଼ାମଣି ଓ ଶେଷ ଦିଗ ଭାଗ ଜିଣି ସଂଗ୍ରାମେ ଦଶ ଦିଶ ବାହି ଅଦ୍ଭୁତ ବିଗ୍ରହ ବୋলাই ଉତ୍ତମ ସିଂହାସନ ପୂଜା ପାଦେ ନମନ୍ତି ସର୍ବରାଜା ହେମନ୍ତ ପ୍ରାଣକୁ ଯିଏ ଧରି କ'ଣ କରେ ନା ପ୍ରଭୁ ସ୍ତ୍ରୀଏ କ୍ରୀଡ଼ାମୃଗ କରି ମୈଥୁନ ସୁଖ ଗୃହ ମଧ୍ୟରେ ଇନ୍ଦ୍ରିୟ କ୍ରିୟାରେ ଆନନ୍ଦ ହୁଅନ୍ତି ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ମୈଥୁନ କରି ଆନନ୍ଦ ହୁଅନ୍ତି ସଦାବେଳେ ଚାହାନ୍ତି କେମିତି ସ୍ତ୍ରୀର ସୁଖ ସ୍ତ୍ରୀର ସମ୍ଭୋଗ କିନ୍ତୁ ଏତେ କେହି ଭଜନ୍ତିନି ଟଙ୍କା ଗାଡ଼ି ଘୋଡ଼ା ରଥ ଔଷ ଗଜ ଏସବୁ ଧରି ବୁଲନ୍ତି ଏଣୁ ନିବୃତ୍ତ ଭୋଗ ମହାଷ୍ଟମୀ ତପ ଆରାଧି ନାନା କର୍ମରେ ଦେବତା ବରଦାନ କାଳେ ପୁଣି ମାଗଇ ସୁଖ ବଳରେ କରଇ ସ୍ୱର୍ଗ ଭୋଗ ବାଚ୍ଛା ପରମ ସୁଖ ନାହିଁ ତାର ଇଚ୍ଛା ଜନ୍ମ ମରଣ ବେନି ପଥେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଭ୍ରମୁ ଥାଏ ନିତ୍ୟ ସେଇ ପ୍ରାଣୀଟା ଜନ୍ମ ମରଣ ହଉଥାନ୍ତି ମରୁଥାନ୍ତି ଜନ୍ମ ହଉଥାନ୍ତି ପୁଣି ମରୁଥାନ୍ତି ଏଣୁ ତାହାର ଭାଗ୍ୟ ଯେବେ ଥାଇ ସୁସାଧୁ ସଙ୍ଗତେ ମିଳଇ ଯିଏ ସାଧୁ ସଙ୍ଗ ହବ ସତ୍ସଙ୍ଗେ ହୋଇ ପାପ ନାଶ ଯିଏ ସତ୍ସଙ୍ଗରେ ବସିବ ପାପ ନାଶ ହୋଇଯାଏ ସତ୍ସଙ୍ଗ ହୋଇ ପାପ ନାଶ ନିର୍ମଳ ତତ୍ତ୍ୱ ପ୍ରକାଶ ହୁଏ ପରମ ବ୍ରହ୍ମ ତୋର ପାଦେ ସେ ପ୍ରାଣୀ ଭଜେ ଆନନ୍ଦେ ତୋର ମାର୍ଗ ହୋଇ ମତେ ତୁଟଇ ଭବବନ୍ଧ ଭ୍ରାତି ଭୁନାଥ ଜାଣିଲି ମୁଁ ତୋତେ ଆଜି ତୋର ଅନୁଗ୍ରହ ମତେ ରାଜ୍ୟ ସମ୍ପଦ ବନ୍ଧ ପାଶ ଏବେ ହୋଇଲା ମୋର ନାଶ ଅଖଣ୍ଡ ଅବନି ମଧ୍ୟରେ ବା ମଣ୍ଡଳରେ ଅଶେଷ ଭୋଗ ମହିତଳେ ଯେ ଛାଡ଼ି ଭଜେ ତୋ ଚରଣ ନା ଏକା ବୁଲଇ ବନେଇ ବନ ଅଶେଷ ଘୋର ତପ କରି ଯାହା ଚିନ୍ତନ୍ତି ବ୍ରହ୍ମଚାରୀ ମାନେ ଭୁନାଥ ତୁ ପରମ ମଙ୍ଗଳ ଅନାଦି ଧର୍ମ ଆଦି ମୂଳ ଗୋବିନ୍ଦ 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 ପାଦୁଗାଳ କ୍ଷମା କରାନ ତୋର ଅଭୟ ଚରଣରେ ନିତ୍ୟ ସେବିବି ନାରାୟଣ ଆନ ସମ୍ପଦ ମୋର କିଛି ଆଉ ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ଏଇ ବର ମତେ ଦେ ତୋ ପାଦରେ ମୁଁ ସବୁବେଳେ ସେବୁଥିବି ଏ ବର ମତେ ଦେ ତୁ ଜୀବ କୈବଲ୍ୟ ଦାତା ଦୁଃଖୀ ଜନକର ପିତାମାତା ତୋର ଦର୍ଶନ ପାଇ ଆତ୍ମାର ବନ୍ଧ ଯେ ମାଗଇ ତାହାକୁ ବୋଲେ ଅପଣ୍ଡିତ ତୋର ମାୟରେ ଜ୍ଞାନ ହତ ଭୋନାଥ ପରମ ଈଶ୍ୱର ତୁ ଯେ ଯାଚିଲୁ ମତେ ବର ତ୍ରିଗୁଣେ ବନ୍ଧ ମୋହପାଶ ସେ ବରେ ମୋର ଆଶା ନାହିଁ ନିର୍ଗୁଣ ନିରଞ୍ଜନ ପର କେବଳ ଆତ୍ମା ଜ୍ଞାନ ସାର ହେମନ୍ତ ପୁରୁଷର ପାଦେ ଶରଣ ଜୀବି ଅପ୍ରମାଦେ
हे नाथ यही संसार मध्य मुझे अशेष जन्म दुख पाई बासना बड़े कर पाप सुमरी पछे अनुताप पीड़ित जगह बहुत भ्रमुची दुख पथश्रम षड़ हईरी संगे भ्रमी निगम पथश्रम तेणु केवे नुह तुषा शांति से जल तोर पादे थाई संसार ताप निबार निर्भय सत्य शोकहर भोनाथ चरण तोहर आपद एका सुख दे मते से पादे मते त्राही कर भगवान कहले प्रभु आज कहले तू महाभाग चक्रवर्ती निर्मल निष्काम तो मती गोविंदा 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 पादुकाळु क्षेमा करना कहले लोभ तोर नाही एमंत बुद्धि जेबे तोर अछि तू निश्चय भव कौन हबु तरी जीवु भक्तंकर चित्त संपदे नुहे मोहग्रस्त भक्त माने संपदे मोह रहंतिनी अष्टांग योग लय करी मते चिंतंती ब्रह्मचारी माने मोर भक्ति न जानती ताहांक चित्ते नाही शांति जे म भक्ति पाइनी ता शांति नाही कर्म वासना रजु बंधरे भाव भ्रमई जेते जेमति अंध मोर पादे जे चित्त दिए से सुखरे भ्रम नहीं निश्चय होई मोर पादे तोर भक्ति अप्रमाद हेउ सुन राजन चूड़ामणि क्षेत्रीय कूले तू जात होइचु जीव माइलु अप्रमित मृगया करी मांस खाइलु ए जन्मे तोर गति नाही मोर पादे आस्था कर साधिबु तप महाघोर तेबे होइब पाप क्षय भेदिबु ब्रह्मलोक जाए पाप अंतरे संसार जन्मिबु ब्राह्मणी उदरे सुहृद होई सर्वभूतरे तू मते चिन्हिबु जगतरे तेबे पाइबु मो चरण तेणु तू एबे जा तप करिबु प्रभु कहीदेले आज मुचकुंद प्रणाम करी प्रभु को तप क्रिया गला एवं तो विषय परिसमाप्ति घटला तेणु जरा को डरलार परी पलाइले द्वारिका श्रीहरि रुक्मिणी संदेश पाइले से कथा कौन आम आलोचना करवा आसंता काली जरा कौन डरले जरा कहीं डरले प्रभु आज तो समय होगा आज विदाय दिंतु विदाय दियंतो भाई मने पकाओ से बाते विदाय दियंतो भाई कली जुगे का सार कली जुगे का सार एका हरि नाम गोटी विदाय दियंतो भाई मने पकाओ से बाते विदाय दियंतो भाई हरि ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मम कश्चित् दुःखभाग् भवेत् हरि ओम शान्तिः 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 जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ हरि ओम तत्सत् हरि ओम तत्सत् हरि ओम